ए बात तो घणी गुप्त राखोड़ी थी, थाने ए बात करणी कोनी, पण हूँ आज बा ने जची पी जको आज बा थाने ए बात करो। ए घणो बरहों री बात है, वो दिनों में हूँ डाकू। ए नकटो डाकू, पोचो डाकू, खूंखार डाकू। जैसलमेर, बाड़मेर, जोधपुर, बीकानेर तक मनख में बीता। मनखों रे में एक ओपणी, एक ओपणी। थे मनो कोनी, रात रे आकड़े रे पुड़े रे माथे कोई गूंगी रो पग पातो, कोई खड़को पोतो, तो मनख छलको खाता। केता के हो डाकू आयो, के हड़को डाकू आयो। मो तो न हड़को डाकू होतो। हूँ होनो लूटतो। अरे बाप! अरे 55 मुल्कों री मैं लारे पुलिस लागो। मैं पुलिस ने कदे बक दिनो ही कोनी। पण एक दिन मैं ठगी वी। बैगन। हूँ घाटी जाळ पी जोइन हूतो होन। हेलो। जिते दीकरा पुलिस वाळा आई मने घेरियो, झाली ले गया। मने 30 बरहों री जेल हुई। अब हूँ 30 बरहों पाछो बाहर निकल्यो। मो तो 1.5 कुंटल होनो बुरोड़ो तो। मैं पो बेचेन कंपनी खोली। के नी? पार्ले जी बिस्कुट। पार्ले जी बिस्कुट री कंपनी मोंजी, आज हूँ हकरियो था आगे। अब हूँ हैंग हमो लेरो आयो न हमें मैं भेळा की दूध कोनी भेळा। बैगन। नको कोई गोये, नको मैं कोटी रडो, नको घने। खाओ माँ कसम। पछे मैं 150 गंढूरे खरीदी। अने मोटे हागड़े भले गंढूरे थे, मनो कोन टक माथे 7 किलो दूध। हऊ मैं बिस्कुट बेचण शुरू करे। उआ दिनों में पुड़ो किडो मोटो। ऊंट लारे गाडो जोड़ता न गाडे माथे एक पुड़ो जाता। अरे 1.5 बरह मनख पुड़ो खाता। और माथलो मेणियो जिको थे मनो कोन मनख पड़ुआ माथे देता, पड़ुआ ठाता, वो माथे देता मेणियो, पार्ले जी बिस्कुट। किडो मोटो पुड़ो आतो। पण मोंजी कंपनी घाटे में जावण लागी। पछे मैं अटकल करीन बिस्कुट कम करतो गयो, करतो गयो, करतो गयो। थे मनो कोनी घणा बुर्ज खलीफा वाली होटल मैं खरीदी पी। हमें रुको कागदों माथे अंगूठो ज करणो है। और पैसे में कमी को है। हूँ बटू करण जावां हेलीकॉप्टर माथे, इतो मैं पैसो। मैं 10 बरहों में कोई मने एक स्कीम करनी है जिको। चॉकलेट वाली पुड़की में बिस्कुट घाती बेचना है। और 20 बरहों में खाली थाने हूँ मेणियो दई। ए ल्यो।